दरवाजा पर भगवान स्वयं पधारे छै। ए हो बाबा। हाँ हाँ। हरिद्वार के हरि के जे द्वार छै बाबा, ओहि द्वार पर तोरा नाक देल नहीं जेत, केना के तू ओकरा द्वार पर बैसबो करब आ केना के ओकरा यहाँ तू भोजन करब बाबा? से नहीं हम कहे छियै, हमर बात के मान ले। अच्छा। एहो बाबा, चलो चलो हमरे द्वार पर, तोरा हम दही चूड़ा शंकर लड्डू मिठाई केला के भोजन खिएबा। आहा। आ हमरे द्वार पर तू मेहमान हमर भए जइह। अगर हम पटनापुर से घूर के अबै गाय के धोरे बाबू, तो जरूर तोहर मेहमान हेबा। ए हो बाबा, हमरो तू बात के मान ले बाबा। सकल सूरत से लाग रहल छ तू धर्मात्मा बाबा। हमरो द्वार पर जतिये तो हमरो उद्धार भए जतिये। एकदम जरूर अबै। अभी बहुत जल्दी में छियै, कनिटा गाय के धोरे बाबू रास्ता बता दह। बाबा। हाँ हाँ। घूर के एबै तऽ हमरो द्वार पर एबै ने? एकदम जरूर अबै। जुग जुग तोहर नाम चलता गाय के धोरे बाबू। बाबा। हाँ हाँ। तोरा रास्ता बता दै छियै। हे, ई रास्ता देखै छ ने? हे रास्ता। कुछ दूर जेबा, दहना घुरलैया। अच्छा। और कुछ दूर जेबा, अशोका के वृक्ष तोरा नजर एतऽ, अशोका के। अशोका के? हाँ। अच्छा। आ वही बगल में सुहरी के खोहार हेतै। आहा। आ जाय द्वार पर कैम चिर के लारल हेतै बाबा, बुझ जइयै वएह छियै हरिया द्वार। आहा। महावीर जी, चलू गाय के धोरे तो बता देलके। जाचल जेबै? एकदम अपना आर के तेजी से चलू। बाबा, जाचल जाइ छियै यौ? हाँ यौ। तऽ चलू बाबा। एकदम चलू। हे विप्र बाबा, चलल जिया। हर के दुआर हो जांच कर ले। बाबा हो जाय छै, बाबा हो जाय छै सेवा का दुआर, सेवा का जांच करै ले। बाबा हो जाय छै सेवा का बाबा हो जाय छै सेवा का दुआर, सेवा का जांच करै ले। बाबा चललै बाबा के दुआर हो जांच कर ले। विप्र बाबा चलल सेवा का दुआर हो जांच करै ले। बाबा हो जाय छै, बाबा हो जाय छै सेवा का दुआर सेवा कलियान कर ले। बाबा हो जाय छै सेवा का दुआर, सेवा का जांच करै ले। बाबा जाय सेवा का दुआर, सेवा का कलियान कर ले। ये का कोसा जाइया विप्र कथा अनुसार हो जांच करै ले। ये बाबा जाया बाबा कोचा हो दुआर हो जांच कर ले। ये का कोसा जाइया बाबा पर अनुसार हो जांच करै ले। तेसर कोसा, तेसर कोसा लागैया दुआर, सेवा का जांच करै ले। हरिया के बोल कर ले। तेसर कोसा जुबाला दुआर, सत्या के जांच करै ले। सर को सहरिया दुआर सेवा का जांच कर ले। झुमिया बगल बाबा दुआर हो जांच करै ले। झुमिया बगल बाबा हरि के दुआर हो जांच कर ले। झुमिया बगल बाबा दुआर हो जांच करै ले। बाबा हो गेले, बाबा हो गेले सेवा का दुआर, सेवा का जांच करै ले। बाबा हो गेले सेवा का दुआर, सेवा का जांच करै ले। बाबा हो गेले सेवा का दुआर, अरे सेवा का जांच करै ले। बाबा हो गेले सेवा का दुआर, सेवा का महावीर जी। अब बाबा। ओ महावीर जी, देख रहल छियै अशोका के गाछी, सुगर के खोहारी आ धर्मराज बाबा के गहबर आ कंचा चीर के या छियै हरि के दुआर। या नहीं तो एतऽ से एकदम या छियै हरि के दुआर? हाँ हाँ। तऽ की करबै बाबा? एकदम सीताराम सीताराम के नारा लगेने दरवाजा पर प्रवेश किया जाना छै। महावीर जी, एकदम ध्यान में सीताराम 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 सीताराम। ओना नहीं एतै बाबा, आवाज लगा दियौ। इएह छियै दुआर? हाँ हाँ। तो यहाँ दुआर छे तो बाबा हरि सेवक का बजाबू न तब नहीं हेतै। आवाज लगा दिए बाबा। एकदम लगा दियो। आई ठाकुर हे हो बाबा। हाँ हाँ। तो अपना का पैसे छियै तबे ने आवाज लगेतियै। कतौ बैठू। एकदम आसन लगा के बैस रहलियै। आसन मार के बाबा बैठ जाइयो, हमें आवाज लगा दै छियै। लगबू लगबू। ए या हम आवाज लगा ए, देलियै। महावीर जी। दिलिया बाजा हो से रंगल हो भा मन में हो दिलिया। दलिया या बाजा हो देव रंगन हो माँ हलिया में दलिया। दिलिया बाजन सेवा। आओ दलिया या बाजा से बतिया। अहो रमन हो भा मन में हो दिलिया। आओ रंगन हो भा बनमा में दलिया। पिया हो सेवा। अइहा सेवा अपारा दुआ होरा। सात दिन सा भूखल अलिया। हाथ जाला निश्चय हसबतिया हमरो जदी कलहोरा। हाथ जाला निश्चय हसबतिया हमरो दुआर रन होरा। के रात में आवाज लगा पाइए किए हो हरि सेवक, घर छो कि नहीं घर से बाहर हुआ। संत शिरोमणि श्रोता बंधु से न ते जाके देखै छियै कि के छियै। आत चालिए। ए दे लगे। ए दे लगे। हे माँ बाबू ए हो ना बाबा। ए बाबा है बाबा। हे ये बाबूषा हे होते शरद में ओ समझ लो ते शरद में। ये हो जुमला या पाना या बहे हे भवा। हेलो महावीर जी। गोर लागै छै बिपुल बाबा। खूब खुश रह रंजीत। हाँ बाबा। अहाँ के दरवाजा पर हम वृत्त बाबा आयल छियै, मुनि महात्मा। अहाँ के घर में के सब यऽ? ए यो बिपुल बाबा। आहा। पहले अपने को बता दियो कि कौन सी भोजन करबै। गोर हाथ धोबियो, चलियो भोजन करबै अपने। रंजीत, हम 7 दिन 7 रात के भूखल छियै बराबर। अहाँ के दरवाजा पर हम मेहमान भेल छी। अहाँ के माय बाप कतऽ गेल? ए बिपुल बाबा। हाँ हाँ। पहले अपने बताबियो कि 7 दिन 7 रात के भूखल बिपुल रावण छियै। हाँ हाँ, एकादशी द्वादशी हरावशी तेरावशी सब बरस अहाँ के द्वार पर रस्ते में बीत गए या उपास अहाँ के द्वार पर लिए पारण करना छे। ए ओ बिपुल बाबा। हाँ हाँ। अपने जे चीज भोजन करबै हमरा बता दियो। आ चलियो धर्म के गहबर में लड्डू शंकर मिठाई दही चूड़ा केला जे चीज खेबै हमरा बता दियो। जरूर अहाँ के दरवाजा पर हम भोजन करबै रंजीत, लेकिन अहाँ के माय बाप के हाथ से भोजन करबै। बाबा हमार माय बाप घर पर नहीं है। तब कतऽ गेला? हमार माय बाप सुजागंज बाजार के गेले ये। रंजीत, तनी तू अपना माय बाप के खबर कर कि अहाँ अपना द्वार पर ब्राह्मण बाबा आये। ए हो बिपुल बाबा। हाँ हाँ। हमार माय बाप सुजागंज बाजार में ये। हमरा के ना पता चलते कि कौन गली में ये कि नहीं ये। रंजीत अपने जाय तैयार हूँ, तुरंत पता लग जेते। हे हो मित्र बाबा। हाँ हाँ। ई जे देखै छै चारो बगल कैम लागल। हाँ हाँ, ई सबटा कैम तोड़े छिया। जो यदि एमे से एको गो कैम चोरी जेते, आहा, हमार बाप जे छै मारते मारते पीट के बकायर देते। रंजीत हाँ। अहाँ के डेरा घर के कैम के सब कुछ के रखबार करबे, लेकिन तो अहाँ अपना माय बाबू का खबर करियो कि अपना दरवाजा पर वृद्ध बाबा आयल छै, मुनि महात्मा। ए हो मित्र बाबा। हाँ हाँ। हमरा सुजागंज के बाजार नहीं है देखल। रंजीत हाँ। अपने न जेबे? हमरा सुजागंज के बाजार नहीं है देखल बाबा। महावीर जी देखियो रंजीत बालक कते हट जा रहल छै। कर लिए। हाँ हाँ, या न त महावीर जी हाँ बाबा। एकर मौत के हेर लियो। हेर न लियो। आ अगर न होइ छै ओहि से बेसी धर्म के गहबर के भेज दियो। रंजीत हाँ बाबा। अपने सुनै छियै बसिया बड़ी नामी गामी बजाबै छियै। हाँ। अहाँ जाउ गोर हाथ पखार लेबै, धर्म के गहबर में बसिया आउ। हाँ बाबा। अपने बसिया में फूक मारबै, अहाँ बुझियो सुरागंज बाजार पहुंच गेलियै। बाबा सुजागंज के सीमान पर पहुंच के बसिया में फूक मारबै। एकदम फूक मारना छै। ए हो मित्र बाबा। हाँ हाँ। कोन ठीक है, हम ओने जेबो तू एने भाग जेबो। अहाँ के दरवाजा पर जब तक न एबै तब तक अहाँ के दरवाजा पर हम पहरा करब। ए हो बाबा। हाँ हाँ। ई जे देखै छौ कैम एक एक के लाभ लगैयो। अच्छा। एकर देखभाल जरूर करियो। एकदम हम जरूर करबै, तू कोई चीज के चिंता नहीं करी। ई तो भी ये सुनै छौ त की रखवारी करतो। अरे हम करबै ने महावीर जी। हाँ बाबा। देखियो ई तो सुति रहै छै महावीर जी। हाँ बाबा। ठीक छै रंजीत, अहाँ जइयो। हाँ। अहाँ के दरवाजा के हम रखवारी करब। ठीक छै बाबा, अपने बैठियो, हम दौड़ ले जाइ छियै, दौड़ लेबै। ठीक छै, ठीक छै रंजीत जा। आ तब आगा ले यो। ए बाबू ए तोरा ले। ए बाटिया ए जय भैया सुना गंजा ए यसीमा आनपा। बाबू साहब भागले। रंजीता भागले। ये हो जाइ छै सुरजागंज या बहू बजा। बाबू ए खप में यो चुना के लिए सूरजागंज है हे सीमा। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी ना। हाँ हरिणिया। ला गई है पटना नगरी में। की कहलो? हे है कोई बेटा कमार लकई हाँ। की गरिए लकई आए बेटा। हाँ। सूजागंज बाजार के आबई। हरिणिया, सब नित दिन के तोहर काम छ। जब तू सूजागंज बाजार आबै छो त कहै छो जाय कोई बेटा के मारल के, काल्हि कहै छो कोई बेटा के गरियल के। हरिणिया, अरे पटना नगर में हरिदास के बेटा के कोई मारे वाला नहीं है। स्वामी बेटा बसिया बजैने सूजा गंज कया बई। हरिणिया, एहि संसार में बहुत माय के पुता गाय के पुता उतार लेलकै ये। तू केना के जाने छो कि हमर रंजित आबैये? सुनो स्वामी बसिया के आवाज। हरिणिया। हाँ स्वामी। एक बात कहै छी, एहि संसार में बहुत एहन बसिया बजावे वाला हेतै, कोई न कोई जरूर बजावे हेतै बसिया। स्वामी ना। हाँ हरिणिया। ए है दोसर के बेटा रहती स्वामी। हाँ बोलो ने। उरहार बिहार के गीत गतियै। हाँ। हमर बेटा धर्मराज बाबा के भक्ति गई नहीं आबई। तोरा कहै छै हरिणिया, तू बात के किया नहीं मानै छो कि एते दूर सूजागंज बाजार लागैये, अपन रंजित सूजागंज बाजार तक नहीं आबि सकैये हरिणिया। कियो बेटा का मरल स्वामी जी। पटना अइना गरिया में मारल आबै बेटा सूजा हे गंजबा बजा रने में। मान लियो बा सनिया हरिणिया, सूजागंज बा जरा मैं दुलरिया, आहि बेटा है सूजा है गंजबा बाजार। स्वामी ना। हाँ हरिणिया। ए है जई बेटा के स्वामी। हाँ बोलो ने। 9 महीना और में राख लिए आए हुए बेटा के लागे ये कोई मारल। तू बात का मान ले हरिणिया, रोना धोना बंद कर। अपन रंजित सूजागंज बाजार तक नहीं आबि सकैया हरिणिया, तू बात के क्या न मानै छो? हमरा से सूजागंज बाजार में बर्दाश्त नहीं जीती। हरिणिया, ये बात तू नहीं बोली हो कि सूजागंज बाजार तक रंजित नहीं आबि सकैया हरिणिया। राही राही याद हे या पैया। बेटा ने आई तू ललुआ के या पैया। बेटा ने आई तू ललुआ के या पैया। आबै बेटा सूजा हे बांग बजा रमे हे स्वामी। हाँ हरिणिया, तू बात का न मानल।